you're most welcome. My YouTube channel News तक सिनेमा MTC। तो नमस्कार भाई लोग, एक बार फिर से स्वागत बा आप लोगों के न्यूज़ तक सिनेमा पर। भाई थोड़ा सा कुछ अलग अलग दिखत हुई का करे, थोड़ा सा मजबूरी बा भाई। नया लोग को बैकग्राउंड में पीछे अलग चेंज बा भाई। पहले ही बता चुकल बानी कि हम इसमें अभी अपन ऑफिस पर ना, अभी हम बेड रेस्ट पर भी होके अपन न्यूज़ बना रहे बानी आप लोगन की खातिर। चूँकि 2 दिन थोड़ा हम चल गए दवा खातिर बनारस, वैसे बीच में 2 दिन हमारी न्यूज़ ना आ पाई है, लेकिन खैर कौन बात ना, फिर कंटिन्यूटी आप लोगों के बीच हमारा बन चुकल बा। अब कंटिन्यूटी आई। हाँ, थोड़ा 1-2 दिन कभी कभार हो सकेला कि हमारा वीडियो ना हो तो का खातिर क्षमा याचना बा। तो भाई न्यूज़ तक सिनेमा पर जे भी भाई लोग नया बना, तो सबसे पहले आप लोगों से यह काम कि हमारे चैनल को सब्सक्राइब कर डालो लोग, बेल आइकन घंटिया दबा के, बाकी दर्द दर्द हर हित में सबके शेयर कर डालो भाई। एगो भोजपुरी में नौका फिल्म आई बा, नाचे दुल्हा गली गली। भाई फिल्म के नाम बा अलबेला, नाचे दुल्हा गली गली। भैया पहले एगो हिंदी फिल्म आई है नाचे नागिन गली गली। अब भैया भोजपुरी वाला नाचे दुल्हा गली गली, मतलब दुल्हा कैसे गली गली नाचाता, हम कहानी सब कुछ बताएं। चलिए फिल्म के बारे में थोड़ा सा हम जानकारी दे दें कि फिल्म के निर्देशक और लेखक बाड़े विजय प्रकाश मौर्य और निर्माता बाड़े प्रमोद कुमार जी। फिल्म का संगीत दिल बाड़े आर्य शर्मा और गीत लिखे बाड़े संतोष सिंह, माफ करम राजेश सिंह, संतोष उत्पाती, निशा राय, आर्यवर्ती सरोज। कोरियोग्राफी के बारे में बात कर दी जाता है, कोरियोग्राफी करे बड़े विवेक थापा, और एक्शन के बारे में बात कर दी तो श्रवण कुमार जी एक्शन दिले बाड़े, हाइट मास्टर श्रवण कुमार जी बाड़े। और एक में छायांकन के बारे में बात करिए, अगर छायांकन आप लोग नहीं समझ पाओ तो भैया कैमरा लेकर ये करला, कैमरा से जो फोटो वीडियो शूट कर जाला ओके छायांकन या फिर डीओपी कहल जाला। तो एक डीओपी बाड़े लोकेश जी। ये फिल्म में स्टार कास्ट के रूप में ज़्यादा लोग तो नजर नहीं है, लेकिन जे भी कलाकार बाना बखूबी तगड़ा बा। तो भैया फिल्म में बाड़े सबसे पहले भोजपुरी के ब्यूटी क्वीन कहल जाला, जेकर नाम बा रानी चटर्जी, यानी इनकर फैन हम ना, हमारे बाबूजी रहे। हम कई बार बता चुके मैंने, ये उस समय से बाड़ी सुपरस्टार जहाँ समय हम हाफ पैंट पहन के घूम, और आज भी का फिल्म मेन लीड में देखे के मिला था। तो भाई काबिलियत तारीफ बा। भोजपुर में तो ट्रेंडिंग चल चुकल बा कि भाई हमने अपन फिटनेस पर ध्यान ना दे जी, भले कितनो के कुछ कर ले। चलिए मैं रानी चटर्जी, महेश आचार्य, शिवम जी, शिवा शर्मा जी, धर्मेंद्र श्रीवास्तव जी, प्रिया वर्मा जी, तमाम कलाकार में नजर आ रहा बड़ा। तो भाई फिल्म पर थोड़ा सा फोकस डाल दे जाता। फिल्म मतलब दूगो आशिक बाड़े और एगो महबूबा बाड़ी, ऐसा कई बार आप लोग फिल्म देख चुकल हो कि मतलब दूगो आशिक बाड़े एगो महबूबा बाड़ी। अब यहाँ में के महबूबा के पाई, कौन आशिक महबूबा के पाई, यही पर लेके थोड़ा रोमांटिक ड्रामा दिल बा। और भाई फिल्म में थोड़ा सा महेश आचार्य के सामने शिवम जी थोड़ा नर्वस नजर आ रहा बड़ा, हर जगह एक्टिंग में वीकनेस नजर आ बड़ा। बाकी कॉमेडियन फिल्म बा, दमदार बा। अगर आप लोगों का बखूबी टाइम बा तो आप लोग देख सके नहीं। अब भैया थोड़ा सा संगीत के बारे में बात करूँ तो भैया का मैं गाना जो बाबा ने फिल्म के गाना ना सीधे बुझाता कि भैया एल्बम के गाना, हम एल्बम पर डांस कर रहे बने, एल्बम गा रहे बने। कुछ तो आर्य शर्मा जी, आप इतना बड़का म्यूजिक डायरेक्टर रही, आपसे हमने क्या सीखे जाए कि चलो भैया म्यूजिक प्रोडक्शन आर्य शर्मा जी ने हमने के दिया, लेकिन भैया कुछ तो अलग होके चाहिए ना, लेकिन ना आप वो काम नहीं कैले। पुरन के घिसल के पिटल के म्यूजिक बना के भैया कैसे वही काम है वो फिल्म में कैले बानी। चलिए ए फिल्म के हमारे तरफ से बाकी शुभकामनाएं रही, बाकी आप लोग हमके दी इजाजत और हम लोग इधर देखते हैं न्यूज़ तक सिनेमा। और हाँ भाई ये भी अगर हमसे पर्सनली जुड़ल चाहता तो हम नीचे अपन लिंक में इंस्टाग्राम के आईडी दे चुकल बानी, आप लोग हमके वजह से जाके हमसे जुड़ सके नहीं। अगर कौन फिल्म के बारे में हो तर्क वितर्क भी होके तो आप लोग हमसे कर सके नहीं, आप लोग के हर तर्क के वितर्क हम जरूर रिप्लाई करम। बाकी नमस्कार, जय भोजपुरी समाज।